अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ में अवां खे भली कार। मां आहियां फराशा। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइन ते। पाकिस्तान स्टॉक मार्केट खुलंदे ई क्रैश थी वई। 100 इंडेक्स में 9700 पॉइंट्स जी लाथ। कारोबार आरज़ी तौर मुअत्तिल। बाड़ाई सबब 100 इंडेक्स 1,47,715 पॉइंट जी सतह ते अची वियो। चीन ऐं जापान समेत ख़िते जे ॿियनि मुल्कनि जे स्टॉक मार्केटुनि में बि बाड़ाई। मुश्तबा खामनाई ईरान जो नओं सुप्रीम लीडर चूंडिजी वियो। 88 रुकनी मजलिस ख़बरगान में वोटिंग। मुश्तबा खामनाई अक्सरियत सां चूंडिजी वियो। क़ौम खे नए चूंडियल रहबर अज़ीम सां वफ़ादारीअ जी अपील। ईरान फ़ौज ऐं पाकिस्तान इनक़लाब पारां नए सुप्रीम लीडर जी पैरवी जो अज़म। सदर मसूद पज़क्शियां चयो आहे त नए सुप्रीम लीडर जी चूंड क़ौमी इतिहाद जी अकासी करे थी। अली लारेजानी चयो आहे त नए रहबर जी क़यादत में क़ौमी इतिहाद बरक़रार रखंदी। विच ओभर में जंग 10 ॾींहं में दाख़िल। अमेरिका ऐं इसराइल जा ईरान ते हमला तेज़। ईरान पारां 200 अमरीकी फ़ौजी मारण जी दावा। तहरान, अस्फ़हान ऐं ॿियनि शहरनि मथां अमेरिका ऐं इसराइल जी बमबारी। वधीक 8 ॼणा शहीद। अमरीकी मीडिया जो चवणु आहे त ईरान मथां ताज़नि हमलनि में फ़ौजी अॾनि, मीज़ाइल लॉन्चर ऐं पाकिस्तान इनक़लाब जे ठिकाणनि खे निशानो बणायो वियो। ईरान अमरीकी दावनि जी तरदीद कंदे चयो आहे त अमेरिका ऐं इसराइल पारां शहरी आबादीअ मथां बम केराया विया आहिनि। ईरानी सदर मसूद पज़क्शियां चयो आहे त कंहिंखे पंहिंजी सरज़मीन जी 1 इंच ते बि कब्ज़ो न करणु ॾींदासीं। ईरान पंहिंजे दुश्मन ख़िलाफ़ मज़बूतीअ सां बीठो आहे। दुश्मन खे पूरी ताक़त सां जवाब ॾेई रहिया आहियूं। समूरियुनि मुश्किलातुनि जे बावजूदि असां मुतहिद आहियूं। अमेरिका ऐं इसराइल जे हमलनि में ज़ख़्मी थियलनि जी अयादत वक़्तु ॻाल्हाईंदे ईरानी सदर चयो आहे त ईरान पंहिंजे पाड़ेसरी मुल्कनि सां सुठा लाॻापा चाहे थो। जेकॾहिं कंहिंजी सरज़मीन तां ईरान मथां हमला थिया त जवाब ॾींदासीं।